बेरिया एक मैया गे एक बेरिया लंगड़ा फेरी नजरिया ए मैया कृपया भाई चलांगा हेलो ये ब्याह से खड़ा होता रे विकलांग के रोल करे लगता है भगवान तोरा दू गो बेटा लंगड़े देश ये है लांगड़ का शराब पड़ेला ए सरवा तू हमरा से मजाक करबे त हम तोरा के शराब ना दे काहे ने देखा है अगे एक बेरिया अरे लंगड़ा फेरी ना जाए कि मैया फिर से छूट जाए गोड़िया दो बार मैया नजरिया फेर देती तो का हो कोढ़िया जब कोढ़िया अगे एक बेरिया के लंगड़ा फेरा ना ए भाई अरे बैसाखी कहाँ छूट गया जी लोटा जी पिया तोरी रदी है लोकर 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 जाम कोई रदी है सोकर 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 आज मालिक मालिक कहा तन बाड़ी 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 नहीं बने रे पैगो नौकर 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 ठोकी कीली तुरी खीली भेंट मोर दी हो अधा के कवारी लोथा भाई ए लोटा जी लेकर चला हेलो हम तो लंगड़ के भी राउंड कर देंगे आप तो सोच होकर राउंड कर दीजिए तो ना हम जाने ये तो हाफ लंगड़ फुल लंगड़ के देखावा वो लंगड़ हो तो दोनों गोर से चली भाई बड़े बड़ी क्या करो बबुआ हमर हम बबुआ अनिल बबुआ हमर नाल बजावता रहे सरोज बबुआ हमें सब हमारे न अब क्या करबो गोटी में खेलावल हो ये सब बोल ना सकला सरोज तार पिताजी सही तो गोला गावले भाई आज को हम बेस नहीं खी ध्यान अरवल जिला के हमर बंटवारा भइल 2001 में हां वो समय संगीत संगीत करता नहीं एक बेरिया बालकोस राग है ये हल चला यही है अरे लंका में लोकनी के कैसे दुनिया में यदि भागना है तो किसी के बुराइया से भागो भागो और परक्रिया बेटी मातारी नारी की छाया से भागो भागना यदि चाहते हो तो दूसरे के बुराइया से भागो ये ब्याह से खड़ा होता रे विकलांग के रोल करे लगता है भगवान तोरा दू गो बेटा लंगड़े देश ये है लांगड़ का शराब पड़ेला ए सरवा तू हमरा से मजाक करबे तो हम तोरा के शराब ना दे काहे ने मजाक शराबे खातिर मिलत रहे भैंसी नारी बन जाए नारी भैंसी बन जाए शराब देवता मुनि दे दे फिर ऊपर तरंतरा हो जाए ये दुनिया के रीति बा रौरा यदि निमन करता नहीं तो भगवान भी अच्छा स्थान मिली जैसे पांचों भाई पांडव रेखा बाड़े इनकर माई के देहांत के श्राद्ध भइल श्रद्धा से कैलन अतना लोग के खिलैलन भजन भाव करता इहे स्वर्ग है इहे नरक बा अरे गुडुआ मर गई जाए दो धरती के भार खत्म हो गई सर्व व्यास ना रहे ककुलहट रहे लवंडा रहे लोग यही कहे निमन करब त अच्छा कही चली चला जाए चली गई बड़ी पुराना एगो भाव बा दर नर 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 नर
दर नर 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 दर नर नर ए महाराज पूछा तारे के बैसाखी छूट गई अच्छा जहिया से अनिल बजावत है क्या बबुआ कहत है जहिया तू अपना बाबू के और बाबू का अपना अंडर कोर्स में होता है ओ दिन से बजावत तू करे के बबुआ कहत है संस्कार लीलार दार चमकता तू अपन दादो को भैया को हाथ मर देता हो पियावा तोरी रती है लौकर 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 10 गो दरवाजा बा 2 गो कान 2 गो आँख 2 गो नाक 1 गो मुंह 7 गो 2 गो नीचे बा 9 गो 1 गो नाभि जन बन बा पियावा तोरी रती है लौकर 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 जाम कोई रती है सोकर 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 आज मालिक मालिक कहा तन बाड़ी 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 नहीं बने रे पैगो नौकर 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 ठोकी कीली तुड़ी खीली भेंट मोर दी हो अधा के कवारी कभी भी जवानी बा देह में ताकत बा केहू के सतावे के ना चाही केहू के गाड़ी ना देवे के चाही छोट ना बुझे के चाही संस्कारी है में बा दुनिया के रौरा मान सम्मान देता नहीं एकरा से बढ़ के संस्कार कहीं नहीं आ दुनिया के रौरा गाड़ी देता नहीं रौरा केहू के बेजाय सोचता नहीं तो रौरा यदि 4 ना सोचत हो तो रौरा बारे में 1 रुपया के सोचत अब बुझी की रौरा सोचला से केहू के 4 आना हानि होता तो 1 रुपया सोचता 4 गुना रौरा हानि अपने हो बुझे के बाद भगवान जवानी जब देले बड़े बड़े तो 4 दिन के चांद नहीं फिर अंधेरी रात ये कब ढल जाई कब मर जाएगा कोई जानता ना सब अख में आके अपने अवाख कमावलू सब अख में आके अपन अवख कमावलू सब अख में आके अपन अवख कमावलू काम क्रोध मद लोभ ईर्ष्या हर समय घमंड में ताकत में ई को दे वो को दे मार दे फाड़ दे 6 गो छैलावन के फेरा मैं निमन बात खातिर बढ़िया से संगत करे के पड़ी किताब के अध्ययन करे के पड़ी अब बाउर कहे खातिर अनिल बउआ सरज बउआ मुकेश बउआ तार बाबू से तो गोला गोले बनी हमरा बाबू से तो गोला गोले बड़ो कि का करवले बड़ो का कहिए बड़ो हमरा का तरीका हमर बाबू के तू के हो हम जानते का बने
अच्छा बाबू से हमारा दुगोला गोले हो गया तो बाबू के हमारा बाप बन के गोले हो गया कि माने बाबू से हमारा बेटा बन के गोले हो गया बेटा बन के लौंडा बन के लइका हमरा तो दूसरे बुझा पागल कही का राजकुमार यार के प्यार राजकुमार यार के प्यार खाली लोर दी हो अधकिया कवाड़ी छुप छोड़ और कथा प्रवचन 5 मिनट एक बाद लयदारी सुनाई अब माई के निर्गुण सुनाई लेकिन पहले माई के निर्गुण हमनी के ए से गा दिले